संगवारी हो, स्वागत हे मोर यो रुद्रा ब्लॉग मा। तो सब झन कैसे हो संगवारी हो? बढ़िया हो ना? महूँ एकदम मस्त हूँ, लेकिन अभी धूप हावे ओ पार, ए पार थोड़ा छाँव हे त गोरा दिखत हो ना, दिखत हो नहीं? हाँ, तो संगवारी हो, अभी मैं आए हूँ नया रायपुर। और काबर आए हूँ, एक झन लफरहा हवे मोर भैया, बड़े भैया हरे खेम साहू, ओकर से मैं ह मिले बर आए हूँ। और साथे साथ अमलेश भैया भी ह ये बिल्डिंग में हावे शायद, दिखा तो सर बिल्डिंग में, यही वाला बिल्डिंग में हावे। तो रास्ता में मोला भैया ह मिले हेबे, खेम भैया हो, कामा हे दिखात हो, तो चलाओ ना। हाँ भैया, नमस्कार। अरे सर, सर। सब बढ़िया सर? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आए हूँ अपन मोर खटारा गाड़ी में। हाँ। अउ मैं थोड़ा ब्रेक कम हे, अभी झपात झपात बाचे हो। तो भैया मिल गए रिश्ते कर देख पर ब्रेक लगी थोक बहुत। मैं पैदल रहे हों गा, गाड़ी ला दो ठन छोड़े हों मैं ह। हाँ, हाँ। अउ आत आत एकर कार ला देख डरो मैं, ये तो खेम भैया कार हरे। मोला देख डरिस हे, कहाँ जाथस रुद्रा करिया कथे ह। अरे कोन अस भैया? खेम भैया ताव का। अरे तो ते कहाँ जाथस? अमलेश भैया से मिले बर। त महूँ लेग भैया चल, कहाँ हे ते? त अभी इही वाला बिल्डिंग में हाबे, हमन दोनों झन, दोनों भैया भाई अउ पहुँच गए हाबन। तो मोर साथ भी अभी एक झन भैया हाबे, अश्वनी भैया, रुक जा देखात हूँ। संगवारी हो, ये हरे अश्वनी भैया, जो हमन ला ये रूम तक लाइस हाबे, है ना भैया? तो अमलेश भैया यहीं हाबे का? हाँ, यही है ऊपर। त ऊपर चलबो भैया? हाँ, ऊपर जाए लग। चलो तो फिर ऊपर अमलेश भैया से मिलाथन। तो वीडियो में लगे रहो संगवारी हो। चलो अमलेश भैया से मिलथन, मस्त मस्ती वस्ती करबो। आइए सर, आजा, आजा। अभी मैं है ना ये नाम से आहूँ अमलेश भैया करा, ये टी शर्ट हा ओकरे हरे गा अमलेश भैया के। तेला छोड़े बर आहूँ, चल आओ। चिल्लावत रहिस गा मोला, टी शर्ट पहन के चल रहे के। अधिकतम ओकरे कपड़ा, शर्ट वर्ट सब ला यूज करता हूँ मैं। अब पूरा बरसात तेरा पैसे। नहीं भैया, ममहावत हवे। बाबा रे, मिला, रूम में बैठे हो ना, बात हो गई। बहुत मेहनत करे लगथे अमलेश भैया से मिले बर। हाँ। तो बस पहुंच गए हैं दे। ये वाला रूम। यही वाला रूम है। खुलेगा? हवा नहीं कोरियम। भैया, बोलो जी। अंदर आ जाओ, चलो। और गाँव का चलते हवे। तो देख सकते संगवारी हो, अमलेश भैया सीधे हवे। घर में फैमिली में बात करत तइसे लागथे। ये जो रोटी वाला है, सब रोटी निकाला है। नमस्ते भैया। नमस्कार भाई। सब बढ़िया सर? सब बने बने। मजे में? बने बने। खाना वाना हो गए? नहीं मेरे भाई, अभी खाबो? खाना वाना हो गया। अभी नहीं खाना भाई। भैया ना कुकरी इतना ताबड़ बनाथे, जतना पन ना ओकर कुकरी, दई ह कुकरी नहीं बना पाते, उतना पन ना ये कुकरी बना देथे। लेकिन वो दिन ना कुकरी के दई ह भुंजा गे रहिस बर्थडे के दिन अभिषेक के। हाँ, वो तो टेस्ट है। तो भैया मन ह मोरो बर खाना वाना पैक करवा के लाड रहे दे, मस्त खाना वाना बनवा रहे भैया। भैया मन ला पता चलिस कि रुद्र आवत हे, तो चल एकर मन बर खाना वाना ला देथे, ऐसे करके खाना वाना पैक करवा के लाए हे। देख सकते हो सब जन भैया मन हावे अंदर, ओ भैया मन हे। जेमा जतका रोटी करी का रोटी खाता का तुमन सब। तो खाना वाना खा के मिलथन संगवारी हो, वीडियो में लगे रहो। Ready sir, action. पटरी में पटरी अउ पटरी में रेल, बिना मेकअप के ते लगथा चुड़ैल। अब आगे नहीं जा रहा था। खाना खा के मिलबो। ब्रेक के बाद कोलगेट दंत मंजन क्लोज अप। देख सकते हो अमलेश भैया क्रीम लगावत हे तब जाके गोरा होथे मोर से, नहीं तो वैसे ना मोर से ज्यादा करिया हवे हा, है ना भैया? का फुसका क्रीम थूक लगा के। अब बोला यही जानही भैया, लेकिन क्रीम हरे देख, देखा सकथो मैं तुमन ला, यदि वाला क्रीम ला लगाइस हे। Fair and lovely. खतरा सुते रहे सर, हमन अतना धूप ले तोर से मिले बर हम लोग, है? नाटक करत हे, वो अच्छा लागे। तो संगवारी हो, स्वागत है मोर अमलेश भैया ला मोर यो रुद्रा ब्लॉग में। सर, आप मन ला स्वागत है, मोर जम्मो देखइया मन ला। जम्मो देखइया मन ला स्वागत है कि मोला स्वागत है? कहना क्या चाहते हो आखिर? तब रील्स वील्स बनाबो चलना देखना। अरे खेम भैया, खेम भैया आएगा रील्स बनाए बर। रील्स बनाबो कॉमेडी वाला। दबा के बनाबो। चलो तो। मान लो, जैसे हमन लड़की बर शायरी बोलत हन, मान लो, ठीक है, पटरी में पटरी, पटरी में रेल, ऐसे करके, तन ते बोलबे, छेड़बे का। बिना मेकअप के तेला। पटरी में पटरी अउ पटरी में रेल। गौ के निमान से ते लगथा चुड़ैल। अरे कहाँ गए? या। मन अभी देखा था हमारे अमलेश भैया अउ यो रुद्रा ब्लॉग के ओनर। अभी प्रैक्टिस चलत हे एमन के। एला पेट निकाल। पेट निकाल। ये निकलत हे दे, ये वाला। काय, एमन काय काय निकालत हे? भाई, लेकिन यार, मस्त। जब तक वीडियो चालू रहे, तुरंत पेट ला सटक लगा के रहे ना, तो नाटक करत। हाँ, सही। तो भाई, क्षमता कितना है, तहूँ ला देख। काय के? रोके के ला, एला अंदर करे के इसे। पोट्टी ले रोके के। ओला ते रोक सकथस, ओकर क्षमता तोर पर ज्यादा है भैया, जाने, खतरनाक टाइप। अभी हमन 4-5 दिन ले नहीं भैया, 4-5 दिन ले नहीं रोक। कैमरा मार यार। मैं तो बंदूक धरे ना, बंदूक। वो पड़ोस में जैसे कि मैं झकराहूँ, हाँ। है नी? ते पड़ा के गिन दे। इही ला गिन दूँ, सर। हाँ, झकराबो? हाँ, हाँ। तहन ते गिन देबे, मैं देखते रहूँ। ठीक है ना, बंदे। ठीक है, एक बार बजे। तोर बिना मन रथे उदासी। आ ना गा सेप्टिक डहन कहाँ जाती? चल, चल। दे सर ला कैमरा दे। इसने टाइम पास करे बर आ रहे हन ना जी। त गा। त खाली पीली रहे हन त अब वो टाइम पास हो गया। जल्दी फिर खेम भैया सन मिलबो, बहुत सारे वीडियो बनाबो। हाँ। है ना खेम भैया? जरूर, जरूर। अभी का है, हमन ला लेट होही शाम घर जाए बर, तो खेम भैया ला सोचत हूँ मोर घर लेके जाहूँ, और अमलेश भैया ला कहात हूँ, तो वहू अपन घर निकलने वाला है बिना का। घर निकलबे का तहूँ? हाँ। यहू घर निकलही, साथे में भी थोड़ा सा निकलबो ही कले, ओह ओती चल दिही, महूँ एदे रायपुर जाहूँ थोड़ा से। मैं रायपुर। महूँ जात हूँ। हाँ, एकर से तो मिलाएच नहीं हो यार। ये अभिषेक भैया हरे, जेकर हमन हा रूम में अभी आए हन, है ना सर? मैं जात हूँ। हाँ, मैं जात हूँ। एकरे रूम हरे भैया, जब भी आथन हमन शूट वगैरह में रहन ना भिंभोरा के, तो यही हमर मन के हाँ, रुके के ठिकाना रहे। हाँ, एकरे रूम में हीरो घलो रेडी हो गए, है ना सर? चश्मा लगा से रेडी नहीं हो जाए, मैं तो सिर्फ धूप से बचे बर लगाऊँ। या। ये ला। तो चलो अंदर, हाँ, बाहर का, हाँ, धर रहा। तोर बिना मन रथे उदासी। चल ना संगे खाबो दुनो कोई बासी। बासी, बासी के सीजन आ गए हे संगवारी हो, मस्त गर्मी के मौसम में सुबह सुबह बासी खाए का आनंद, प्याज सन अउ टमाटर के चटनी सन खाए में मजा ही कुछ और है, है ना भैया? हाँ। तोर बिना मन रथे उदासी। ए भाची। ए भाची। तो अब हमन घर जाए के तैयारी करत हवन। हाँ, मैं रखे हूँ शायद, नहीं, नहीं रखे हूँ, जा। हाँ, हाँ, हाँ। देख ना, रखे हूँ, आ जा। गाड़ी के चाबी भुला गे ना। खतरा धूप यार, 4-5 बज गए, तबो ले खतरनाक, खतरनाक घाम हवे, हालत खराब हो जाथे साले। एक तो इसने करिया अउ करिया हो जाथों मैं, हाँ, दिन भर। अमलेश भैया काबर गोरा हो हे, घर में रही रही गोरा हो गए हे। हमन हा घुमकड़ू इंसान जी, त हमन ये दे अउ करिया हो गए हन। अब्बड़ करिया रहिस भैया, लेकिन मोर ले पहली पता है, अभी अभी गोरिया हस। हाँ। तो जनता के प्यार हरे जो गोरा जनता प्यार हरे। जनता प्यार हरे जो अमलेश भैया ला गोरा करे। वैसने जनता मन महूँ ल प्यार करो, महूँ ल गोरा करो गा। कैसे भैया? एकर दिल नहीं है का? गोरा होना नहीं चाहे। एकर दिल नहीं है का? कहाँ गया? हैं? ये गोरा होना नहीं चाहे? तो देख सकते संगवारी, अभी कुछ देर आधा दूर तक मैं अमलेश भैया सन जाहूँ बैठ के खाली पीली। ये दे भैया गाड़ी चालू करत हवे, तो आधा बीच तक जाहूँ मैं अभी। अउ खेम भैया कहाँ गया यार? खेम भैया, तोर गाड़ी ल धर ना। ये वाला हरे का? खेम भैया के गाड़ी देख सकते हो, ये हरे। ये हर मोर गाड़ी और ये हरे चाबी। कुची। बस पकड़हूँ, निकलहूँ। हाँ। ठीक है, जल्दी निकला था भैया, ब्रेक कम हो। हाँ, ले ठीक है, हम मिलते हैं। ये जो गाड़ी दिखत है ना, ये देखो, ये जो गाड़ी दिखत है ना, ये गाड़ी ते हम मोर ना, ओकर ओ पार के गाड़ी मोर है, ओ पार वाला। ओ मोर। आप मतलब सरासर धोखा देवत हे। खेम भैया गाड़ी ये हरे, ये एमा है। तो चलो। बिना मन रथे उदासी। अभी का चल भैया बोलत का टी शर्ट बहुत अच्छा सूट करत हे, लेकिन वो भैया ला नहीं पता कि ये अमलेश भैया के टी शर्ट हरे। हाँ, है ना भैया, वो ये टी शर्ट हली मैं दे बर आ हूँ। ये टी शर्ट ला खेम भैया गिफ्ट करे हे। ज्यादा अच्छा लगत हे भाई। हाँ, खेम भैया गिफ्ट करिस हे। मोला भाई, तुम्हारा मत लगा। हाँ, अरे टी शर्ट ये ला अमलेश भैया मोला गिफ्ट करे हे। ब्लैक वाला काबर मैं करिया हवा त करिया वाला टी शर्ट देत हव रे, तो वैसे की के मोला दे हे। बड़ा बड़ा बिल्डिंग है सर, ऐसी बिल्डिंग बनवाऊंगा मैं। और एक आठ 15 में रहूंगा मैं। ये बिल्डिंग देखत ना, अइसने हमर गांव में बनाथन गा, लेकिन बाकी जगह कौन रही? पहिला चरही का। पहिला चरही। चारा का बना, ओकर से अच्छा एक एक नान घर बना और रहा। पैसा तो उपराध है। उपराध है। तो दे दे। तो दे मोला। ऐसा बात नहीं है, पैसा तो उपराध है। बहुत दिक्कत। रात पैसा है हमर करा, अउ हमर बबा करा, है ना भैया? हाँ। एकर बेस्ट फ्रेंड करा। वो तो चड्डी फंसी में। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। संगवारी हो, अभी थोड़ा मोर ब्लॉग ह थोड़ा सा लेट हो जावत हे। का है, थोड़ा सा लेट हो जावत हे, काबर थोड़ा सा मेहंदी तेहंदी में बिजी हो गया हो, स्टोरी वगैरह में काम करत हवन, त ओकर वजह से लेट से हमर मन के, मोर मतलब हमर मन के नहीं, मोर ब्लॉग थोड़ा सा लेट से आवत हे। तो लेट से आए के कारण वही हरे, तो मया दया अपन बनाए रहू यार, भुलाहू झन कभू अपन यो रुद्रा ब्लॉग ला। भाई, कम से कम कमेंट में तो बताही कैसे हावे तेला, नहीं बता सके का? काबर नहीं बताही? तो हमें बताही कि तेहा, एहा बस की नहीं तो। हाँ, देखो का करे थे। देख के चलाओ भैया थोड़ा से। अभी ठोका के रहे तो। देख, देख, जाबे। देख, देख, जाबे। देखो, साइड से जाबे। यहीं से? अगर इतिल जा रहे थे ना सर। हाँ। ठीक सर, मिलबो। ठीक सर। तो फिर मैं यहीं से जावत हे, मोला आगे तक छोड़ दी, मोर दोस्त आए। तो संगवारी हो, यही वो जगह हरे जो भैरा काका वाला डांस वायरल हो रहिसे। ये जगह हमर भिंभोरा शूटिंग हो रहिसे, देख सकते हो आप मन ह। ईच वाला वो जगह हरे, फुल वायरल हो रही है ये जगह। संगवारी हो, अब मैं हा एदे जनसुविधा लिखाए तेकर रुकहूँ, काबर मोर संगवारी अभी ही करावत हवे। अउ भैया घलो घर जाही ना का? तो हमर मन के साथ यहीं तक है। एकर यूट्यूब के सफर यहीं खत्म होथे। एकर बाद वीडियो नहीं, वो नहीं दादा। हाँ। चल तो ठीक है। मोर सफर यहीं पर खत्म होथे। और यो रुद्र ब्लॉग ला बिल्कुल चैनल सब्सक्राइब कर दो, बहुत ही अच्छा अच्छा ब्लॉग वीडियो आत रहे इसने। हाँ। ये अच्छा लगा ना, गोरा लगत भाई। तोर से मिले बर कब आऊँ? अभी हमर घर डहन आबे करते तो। करेली आत में कुछ दिन में। है नहीं? तहन वीडियो बनाबो अभी। टाइम है। हाँ, तो बहुत जल्द हमर भैया के वीडियो आने वाला है। अभी शूटिंग वूटिंग नहीं हो है, ओकरे प्लानिंग करत है भैया, बतात रहिस मोला आज ऐसे ऐसे करना है, ऐसे करके। तो ठीक है सर, मिलबो फिर। ठीक सर? ठीक है। मया दया रखे रहो संगवारी हो। ये तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस, लाइक कमेंट शेयर जरूर करो। बस थोड़ा से बिजी रहूँ सर, महूँ हा काम के सिलसिला में आए हों, ओकर नाम से ब्लॉग नहीं बना पाए हों। तो मया दया बनाए रहू, कैसे लगिस वीडियो लाइक कमेंट शेयर करू, अउ चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। यो। जा, मैं हा तोर बन जाहूँ, तैं हा मोर बन जा।